Introduction to biodiversity. Bio means life, diversity means variety. Variety of life on earth. जानदारनि जे विच में फ़र्क़ु. Importance of biodiversity. हयातियाती फ़र्क़ जी अहमियत. बायोडाइवर्सिटी जी अहमियत मुख़्तलिफ़ क़िस्म जूं सनअती सामान फर्नीचर वग़ैरह ऐं ॿूटनि मां दवाऊं ऐं यूनिसेलुलर जानदारनि मां एंटीबायोटिक दवाऊं वग़ैरह ठाहियूं वञनि. ॿूटनि जी बायोडाइवर्सिटी जा फ़ाइदा. ॿूटनि मां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जो फर्नीचर ऐं इमारतुनि जे लाइ काठ वग़ैरह ठहे थो पियो. ॿूटनि मां फाइबर या कपिड़ो ऐं धाॻो हासिलु कयो वञे थो, जीअं कपह मां, ऐं उहो सनअती इस्तेमाल में कमु अचे थो. ॿूटनि मां खोड़ सारा तेल हासिलु कया वञनि था, जहिड़ोकि तारपीन वग़ैरह जा तेल. ॿूटनि मां ऐं खोड़ सारी जड़ी ॿूटियुनि मां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं दवाऊं ठाहे इस्तेमालु कयूं वञनि थियूं, जीअं ओपियम याने आफ़ीम वारे ॿूटे मां मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं नशेदार दवाऊं नशे ॾियण जे लाइ इस्तेमालु कयूं वञनि थियूं. जानवरनि ऐं यूनिसेल्युलर जानदारनि मां इंसुलिन, ग्रोथ हार्मोन ऐं खोड़ सारियूं एंटीबायोटिक दवाऊं ठहनि थियूं. शुरूआति में इंसुलिन सूअर मां या ॻऊं मां हासिलु कई वेंदी हुई, जेका शुगर खे कंट्रोल करण लाइ इस्तेमालु थिए थी. यूनिसेल्युलर बायोडाइवर्सिटी मां इंसुलिन, ग्रोथ हार्मोन ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जूं एंटीबायोटिक दवाऊं ठाहियूं वञनि थियूं.